कि कुर्सी मंगवनी, अरे कुर्सी मंगवनी इनके पछवा के नाप के बैठ चाप के, बैठ आराम से, ना लगल हताहरा बाप के बैठ चाप के, ना लगल तोहरा बाप के बैठ चाप के, ना लगल हताहरा बाप के बैठ चाप के, ना लगल तोहरा बाप के बैठ चाप के। अरे ए अनिल, साला साहब के ए अनिल, काहे से की ना लगल हताहरा बाप के खाल चाप के, ना लगल तोहरा बाप के काल चाप के, ना लगल हताहरा बाप के खाल चाप के। ना लगल तोहरा बाप के काल चाप के। ए भैया बताओ तो ए 20 टकिया उड़ावता रे बेरा साला साहब, भाई ते कम से कम 100 टकिया उड़ाइए करब की ही तहवा ही तई निभाई बाका, निभाई बाका। हमने क्या देखा ई दूल्हा के बड़ भाई हवन की ही तहवा ही तई निभाई बाका, निभाई बाका, अनिल जी से मुँह मारा वही बाका, निभाई नहीं निभाई बाका, निभाई बाका, अनिल जी से मुँह हमारा वही बाका, हित हवा हितई निभाई बाका, निभाई बाका, लवक से मुँह मारा वही बाका। हमने क्या पता समझ चलेगा? निभाई बाका, अरे लवक से मुँह हमारा वही बाका। लिख रहा है उस पे, क्या लिखा है दीवार पे, क्या लिखा है बताइए? अतवार लिखल बा। हाँ ये खुदे कहत रहे कि अतवार लिखल बा, कि अतवार लिखल बा, आ सोमार लिखल बा, इनकर बहिनी के 16 गो भतार लिखल बा। ए हमार मंजूर बा, ठीक बा। हम दूसरा गाना गाई तब चला, हम हमरा पे तू गा देला, चला मान लेनी कि तू जीत गईला हम हार गईली। अब सुना, तनी ताकला दे बलिया पका लिखल बा, तनी ताकला दे बलिया पका लिखल बा। ए भैया मनोज भैया, पहले पूछ लिए पढ़े लिखे है कि नहीं है? अरे पढ़ लिखल का होई, पढ़ लिख के कि अतवार लिखल बा, सोमार लिखल बा, तारी बहिन के 16 गो भतार लिखल बा, तनी ताकला कि कुर्सी मंगवनी, कि कुर्सी मंगवनी रीते से तहरा पछवा के नाप के बैठ चाप। महफिल किसी की भी हो, गाली सिर्फ एक ही साला सुनता है हर जगह हर समय पर हमार भाई हो, ऐसे ओकरा के ढेर ना कहे का ना। अभिजीत हमार भाई हवन, एगो गीत लास्ट, ओकरा बाद चलत रहे ना। शिवानी बहुत पुरान कलाकार बड़ी, मतलब पुरान ना 2-3 साल के कलाकार बड़ी, जब से हम इनकरा के देखत हनी, जब से हम आइल बनी इंडस्ट्री में। बियाह शादी होइल कि ना भइल तहर? लड़का हो गइल? आई बताओ तो, सोहरो में ना बोलैलू जा।